बीरा री मटका मटकी घड़ री कुम्हारे, थारे घड़ री कुम्हारे का ज्ञानदाता काची रे घड़ी। बीरा री मटका ई मटकी घड़ री कुम्हारे। ज्ञान रे दाता काची तो घड़ी। बीरा री नकचक दिया री बणाए भाई, दिया री बणाए। ए सूरत साहिब फूटरी घड़ी। बीरा री नकचक दिया री बणाए। सूरत साहिब फूटरी घड़ी। और बीरा री घर बेमती रे गेलोणा गिंवार रे तू, गेलोणा गिंवार। आयोड़ो अवसर चूके मती। घर बेमती रे। घर बेमती रे भाई, गेलोणा गिंवार रे तू, गेलोणा गिंवार। भाई भाई बण भरा रही भंडार। उमरड़ी दाता ओछी तो करी। बीड़ा रही गरबई मती रे, गेलोड़ा गिवार, बीड़ा गेलोड़ा गिवार। आयोड़ो रे अवसर चूके मती। अरे गरबई मती रे, भाई गेलोड़ा गिवार रे, भाई गेलोड़ा गिवार। आयोड़ो रे अवसर भूले मती। और बीरा रे हालो हालो। भाई भाई हालो ही हालो, पांचा जी की पोळे कोई, पांचा जी की पोळे। ए बटे रे मिल ज्ञाने जड़ी। बीरा रे हालो ही हालो, पांचा जी की पोळे भाई, पांचा जी की पोळे। ए बटे रे मिले ज्ञाने जोड़ी। और बीरा रही गावे खाती बगशा जी की नारे, थाने बगशा जी की नारे। ये सूरत सादा भेले रे रली। अरे गरबई मती रे, भाई गेलोड़ा गिवार रे, तू गेलोड़ा गिवार। आयोड़ो रे अवसर चूके मती। सतगुरु दीनदयाल की जय। बे मती रे गेलोड़ा गिवार, आयोड़ो अवसर चूक मती। ओ मौको, आ टाइम बार बार मिलने की नहीं है। केवे है, अवसर तेरा पल पल में जावे, सुता ने नींद क्यों आवे? अरे सिराणे जम खड़ा बेरी, भजन बिन काई गति हुई तेरी। ओ काल तो एक एक मिनट थारो इंतजार कर रियो है। और बिल्कुल खुश होयोड़ो नींद में, बिने कोई पतो ही कोनी कठे काई है। किसो सिस्टम कियां चाले, आ मशीन कताक दिन चाले, इको कोड कताक दिन राखां, कियां रही, के विचार नहीं है। जणे केवे है, अवसर तेरा पल पल में जावे, सूता ने नींद क्यों आवे? अरे सिराणे जम खड़ा बैरी, भजन बिन कांई गति हुई तेरी। फिर भी लोग बाग असर ही कोनी करे है। जरे केवे है, मटका मटकी घड़े कुम्हार, पर काया ने दाता काची घड़ी। काया इतनी नाजुक चीज है, अति कमजोर चीज है। मटका मटकी एक कुम्हार बणावे जका ने पकावे, अर काफी बे पक्का रेवे है। और शरीर तो बी मटकी नाऊं ही कच्चो है, फिर भी लोग बाग इतो अमूल्य समझे छा। आपकी जिंदगी ने 1000 साल, देखो हाल तो 1000 साल आपणो कांई बिगड़े है, लेकिन जिंदगी सिर्फ 1 सेकंड की है। हर दिन आदमी को आखिरी है और संसार है जको मेलो है। जिंदगी सिर्फ 1 मिनट की नहीं बताई, सिर्फ 1 सेकंड की है। हर दिन आखिरी है, हर दिन है जको, आ कोई जरूरी नहीं है कि काल को दिन आपां देखां, कोई गारंटी लेवे कि भाई काल को दिन देख सकां? नहीं, कोई गारंटी नहीं है। ई वास्ते हर दिन आखिरी है, संसार जको मेलो है। कोई मेला में जावां ने, कोई 2 दिन रेवे, कोई 4 दिन रेवे, वापिस आपके घरां आ जावे वास्ते संसार ही मेलो ही है। आपां ने आपणे घरां चालणो है, घर आपणा है ही कोनी। तो अठे रेवो जिते शौक मौज हूँ अच्छी तरह हूँ रेवो कोनी। फिर भी लोग बाग अठे रेवे जका कोई कने पिया टका थोड़ा घणा सुविधा होगी ने, जरा सब्जी है जकी हाबती हावळ की कोनी लेर आवे, बाई गळियोड़ी लेर आवे। केवे, माया किसके थिर नहीं। बात है कि भाई, या थिर तो है कोनी, काम में लोग लेवे कोनी। जर कियो कि भाई, इने बरतणी जरूरी है। कियां न? केवे, माया तो माणी भली, खांची भली कबाण, तेजी तो फेरिया भला, सींचा भला निवाण। माया तो लोगां ने घणी है भाई, सब्जी शाम का गळियोड़ी लेर आवो, बिहान का मर जावे तो कांई फर्क पड़े। पीसा टका तो घणा ही है, पण बे तो हर चीज दुख देख रिया, बिहान का संसार छोड़ जाता रहे तो की फर्क कोनी पड़े। जर केवे माया तो माणी भली, खांची भली कबाण। कबाण नाम यानी घर में हथियार हुवे ने भाई, बिना मतलब को हथियार आपां करां यूज में, काम में कोनी लेवां। बिहान का हथियार ने बाहर एक जगह 47 आपां घर में ल्यार मेल देवां, आपां तो बीका दर्शन ही कोनी कर जाणा। और मायने लॉक करियो मेल्योड़ो, वो बिना मतलब को हथियार कांई काम को। हथियार चलावे जको ही राखणो, बिना नी चलावे जको हथियार ने काम में कोनी आवे। माया माणी भली, खांची भली कबाण, तेजी फेरिया भला। तेजी नाम घोड़ा को है। घोड़ो तो घरां 10 लाख को ल्यार बांध देवो, पण खूंटा में कोनी खोले जरे वो घोड़ो ही कांई काम को। केवे, पान पड़्या सड़े र घोड़ा ऊभा अड़े। पीपली को पत्तो कतो पतलो हुवे, एक पाल पड़्यो रो वो ही सड़बा लाग जावे। तो ई वास्ते घोड़ा ही ऊभा ऊभा अड़बा लाग जावे, ई वास्ते आने नी काम में ले जावणे ने, जरा आपके घर में फालतू परेशान करबा में की फायदो नहीं है। जर केवे माया माणी भली, खांची भली कबाण, तेजी फेरिया भला र सींचा भला निवाण। निवाण नाम कुआ को है, तो कुओ वो कोई चालू है इतना ठीक है, फालतू कुछ की मतलब ही कोनी। वास्ते के चीजां काम में लेणी जरूरी है। जर केवे मटका मटकी घड़े कुम्हार, काया ने दाता काची घड़ी, गरबे मती रे गेलोड़ा गिंवार, आयोड़ो अवसर चूक मती। और कियो, नखशिख दिया बणाए, सुरत साहिबो फूट री घड़ी। देख भगवान कितो खूबसूरत बणायो, हाथां की जगह हाथ, पगां की जगह पग, आंख्यां की जगह आंख्यां, मुंडा की जगह मुंडो, यानी कतो सिस्टम बणायो थारे। सुगंध लेबा वास्ते नाक, देखबा वास्ते आंख, सुणबा वास्ते कान, खाणो जीमबा वास्ते मुंडो, कतो सिस्टम दियो, ने जाणे कांई ठा कता स्कीम दियोड़ा है। और भगवान थोड़ी गड़बड़ कर दे तो बारे आंख्यां है जकी कांदड़ा वाली जगह लगा दे तो जरा कत्ती भूंडी लागती, जाण कोई मोटरसाइकिल का इंडिकेटर है जाण। फिर भी भगवान कतो खूबसूरत बणायो, की कमी कोनी छोड़ी। और आपां भगवान को नाम लेता ने शर्म आवे, जागण में बैठते बैठते उबासियां आबा लाग जावे, भगवान को नाम लेता, यानी बाहर कोई पीसा गिणना हुवे ना, कोई देणा हुवे जरा फटाफट यां थूक लगा लगा, आनी कोई चिप्योड़ो जातो रहो, तो दिमाग लगायोड़ो राखे बामें। तो ई वास्ते ज्यान बामें आपां धन माया में जितो दिमाग राखां ने, जितो ही मालिक का नाम में राखां ने, भाई, एक पीसो नहीं छूट जावे के। तो बी प्रकारों भगवान को नाम में भी फालतू टाइम मत बर्बाद करो, फुर्सत मिले जरा, केवे ने, खाया पिया अंग लगेगा, दिया लिया सो संग चलेगा, बाकी रही जगह के जंग लगेगा। खा ले पी ले जो शरीर में लागी, हाथ हूँ दे जो आगे मिली, लारा रे जका के जंग लागी, की काम में कोनी आवे। ए वास्ते केवे हाथ में आवे ने, एक बात जरूर है, मन बधे जकां का धन बधे रे, बधत बधत बध जाय, मन घट्या जकां का धन घट्या रे, घटत घटत घट जाय। जकां को मन बध्यो है कि भाई 1 रुपयो आपां दान पुण्य को करां जे 2 रुपया कर दिया तो कांई फर्क पड़े, तो वो हमेशा 2 रुपया जिसो हो जावे, 100 देवे 100 जिसो हो जावे, 500 रुपया देवे 500 जिसो हो जावे। और एक देखे कोई ने ठा ई कोनी पड़ी, आपां बिने मतलब क्यों पिया गमावां के, तो बी कन धीरे धीरे बे कम पड़ जावे। जण केवे मन बधे जकां का धन बधे रे, बधत बधत बध जाय, मन घटे जकां को धन घटे रे, वो घटत घटत घट जाय। थोड़ा दिनां में नी जका कंजूसाई करे ने, जकां कने होले होले आ पीछे टकाए जका निकल जावे। दान तो जको धन है ने, दान करबा ही बधे, बाकी धन की शोभा दान ही है। जका लोग दान पुण्य नी करियो, जकां का धन है जका निवड़गा। अर नी निवड़्या ने, बे कने पड़्या तो की कोनी, बांका है जका सही जगह पर कदे इस्तेमाल कोनी हुए, बांका पीसा तो उल्टा सीधा ही लागी और बाकी सही जगह पर नी लाग सके। क्यों? दान करियोड़ा पीसा वे जका शुद्ध हुवे है और बिना दान करियोड़ा पीसा बे अशुद्ध जगह में लागे, बे शुद्ध जगह में कदे लागे भी कोनी। जण केवे है, अन्न धन भर्या भंडार पर उमरड़ी दाता ओछी करी। कि भाई पिया टका घणा, अन्न घणो, धन घणो, धान घणो, लेकिन उमर ओछी कर दी, जर बे की काम में कोनी आया। अन्न धन भर्या भंडार, उमरड़ी दाता ओछी करी। अरे गरबे मती रे गेलोड़ा गिंवार, आयोड़ो अवसर चूक मती। जरा केवे, हालो पांचा जी की पोल, बठे मिले ज्ञान की जड़ी। अरे गावे खाती बख्शा जी की नार, सुरत साधां के भेळे रली। पांचा जी की पोल, अपने अंदर जो पांच तत्व का यो शरीर है, इकी देख रेख करो कि भाई यो कताक दिनां सिस्टम चाल वालो है, इमें कती मजबूताई है, कांई लेण देणो है, ई बात को विचार करो। बठे मिले ज्ञान की जड़ी, गावे खाती बख्शा जी की नार। जरा सत्संग में काया सुधरी, सत्संग में गी, जरा कियो कि म्हारी या काया को सुधार हुयो, बाकी नी तो कोई धन हुयो, नी कोई दान हुयो, नी कोई और हुयो। ई वास्ते केवे सत्संग को करोड़ पाप है जका ई, केवे सत्संग में तन मन हूँ विराजमान हो जावे तो बे पाप है जका ई सत्संग में कट जावे। तो ई वास्ते आदमी नहीं तो कोई सत्संग में बैठणो उचित समझे, आपकी तरफ हूँ बड़ी होशियारकी राखणी चावे। कांई होशियारकी? आ नी मर जावांला, आ नी बीमारी लाग जावेला, आ नी घाटो लाग जावेला, यान को आदमी विचार करतो रेवे। तो देखो, मरणो तो निश्चित है, सबकी तारीख फाइनल है, आदमी चाहे कतो विचार राखे। और बीमारी आणी भी निश्चित है, तो जाणी भी निश्चित है। आयुर्वेद वाला साफ लिखे, आयुर्वेद यानी आयु है जठा तक वेद है, आयु खत्म होने के बाद में नहीं तो कोई वेद है, नहीं कोई डॉक्टर है, नहीं कोई हकीम है। आदमी की उम्र है ना, जठा तक वेद है। तो ई वास्ते नहीं तो कोई वेद डॉक्टर की लागू नहीं है, आदमी की उम्र वे जठा तक सब लागू है। तो आदमी आपकी तरफ हूँ इलाज राखे ने, भाई आपने मरबा को जाबतो राखणो है, घाटो लागबा को जाबतो राखणो है, बीमारी को जाबतो राखणो, की नी राख्योड़ो रेवे। ए तो है जकी कुदरत, कोई राखवालो कोई दूजो है। आपां ने सिर्फ शुद्ध कर्म ही करना है। जर केवे, हालो पांचा जी की पोल, बठे मिले ज्ञान की जड़ी। अरे गावे खाती बख्शा जी की नार, जरा सुरत साधां के भेळे रली। गरबे मती रे गेलोड़ा गिंवार, ओ आयोड़ो अवसर चूक मती। इयान को मौको यार क्यों चूके के इयान को मनुष्य जन्म आ देवता नी दुर्लभ आपां ने मिलगो। बोलो भगत और भगवान की।